ये आकाशवाणी का नवा रायपुर केंद्र है। अब आप बी आर साहू से छत्तीसगढ़ी समाचार सुनिए। झगड़ा। नमस्कार, जय जोहार। आप मन के हमर चैनल बी आर साहू में स्वागत है। सेवा गाय बर गे रिहिस दुर्गा पंडाल में, दू झन डोकरा में भारी झगड़ा, भारी मारी पीटा। कारण बतात हे, सेवा पहिली मैं गाहूँ, सेवा पहिली मैं गाहूँ। झगड़ा अतेक बढ़ गे कि मुड़ी कान तको फूट गे। बाद में ओला समझाए गिस, ले दे के शांत होइस। चुनाव प्रचार बर आए रिहिस हे प्रत्याशी, डोकरी के पाँव परिस अउ बोलिस कि तोला गधा छाप में वोट देना है। डोकरी भन्ना गे, अतका गारी दिस, अतका गारी दिस, मोला 80 साल हो गे, आज ले रोगही रोगहा मन मोला निराश्रित नहीं देवत हे, अउ वोट मांगे बर आ गे। ये बड़ी अच्छी बात कही आप। विधायक शर्मिंदा हो गे, चुपचाप कुला झर्रावत रेंगिस। सुकालू खेत के पानी ल सुकालू ह पलो दिस, दुनों मरकरहा मारिक पीटा, रापा म खपटी खपटा हो गे, मुड़ी कान फूट गे। एम्बुलेंस ल फोन करिस, एम्बुलेंस आवत रहिस हे, रास्ता म ट्रक ठोक दिस, सबे के सबे खतम। लइका लइका के झगड़ा में ओकर दाई मन झपा गे, चुंदी ल करहा हपाटकी खपाटा। अतना झगड़ा बढ़ गे, अतना झगड़ा बढ़ गे, त उठा के पटके के पटका भारी होवत रहिस हे। ले दे के मामला शांत होइस, ओकर घर वाला मन ह अइस त बात अतकेच हरे, तोर दाई टोनही हे, अइसे कहि दिस। दुर्गा चंदा मांगे ल गे रिहिस हे, डोकरी भन्ना गे, प्रसाद देवन काहीं, अउ चंदा मांगे ल आथव हर साल कहिके। बिचारा मन चुपचाप घर गिस। संगवारी हो, अब थोड़ा से ब्रेक के बाद मिलथन, घर के थोड़ा काम याद आ गे। चल यार, थोड़ा पैसा बर जुगाड़े जाए लागही, जेब में एको पैसा नहीं है, घर जाके देखना चाहिए। अउ सब बढ़िया हो नोनी, का हाल चाल है? सब बढ़िया गा, बाकी पैसा मांगे ला आए होबे त पैसा नहीं है। अरे, ये कइसे मोर मन के बात ला जान रहिस गा, पैसा मांगे ला आहे कहिके? जानबो नहीं गा, तोर हालत ला देख के पता चलत हे पैसा मांगे ला हस ते ह। सही पकड़े हैं। अरे, ये तो मन के बात ला तको जानथे, का मैं सोचत हंव तेला? त मन के बात नहीं जानबो गा, फोकट साधन करत हन सावन अउ नवरात्रि में। अरे, ये तो मोर हर बात ला समझ जवत हे, वो हिसाब में ते मोर भविष्य के बात ला तको बता दिही। ते भविष्य कहिथस गा, मैं तोर भूतकाल अभी बता दूँ। तोर जिंदगी पहले कुली कबाड़ी से शुरू होए रहिस हे। अब तोर यूट्यूब में कॉमेडी, स्टोरी, गाना लिखत लिखत तोर जिंदगी कट जाही। अभी ते ह भलुक पैसा बर परेशान हस, लेकिन थोड़ा दिन के बाद पैसा आही ते खुद दूसरा ल बांटत रहिबे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई। कुछ बताऊं गा कि बस? बस, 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 भई, मैं जात हूँ, नहीं लागे। संगवारी हो, हमर चैनल में आप मन के फिर से स्वागत है। विधायक में चुनाव लड़हूँ कहिके अलकरहा कन पैसा खर्चा करे रहिस हे, बेचारा टिकट नहीं मिलिस, काय करही, मुसवा दवाई ल खा के मर गे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। गांव में राहत कार्य वाला काम शुरू हो रहिस हे, 2 महीना हो गए रहिस हे। अउ माई लोगिन में अतका झगड़ा कि हमन ला नहीं लेगत हे, उहीच उहीच मन जाथे रोगही रोगहा मन ह कहिके। सही पकड़े हैं। No, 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 no. कौन है ये लोग? गांव के टूरा नवा नवा यूट्यूब चैनल खोले रहिस हे, ओकर बबा भन्ना गे, साले काम बूता काहीं नहीं करस, दिन भर का वीडियो बनाथस कहिके गोटानी में फेंक के मारिस हे, वीडियो होगे वायरल, टूरा होगे हिट। टूरा बर लड़की खोजत खोजत 5-6 साल होगे, बाप बेटा में भारी झगड़ा, मिलत नहीं कहिके, साले दारू पीथस तेकर सेती मिलत नहीं है। टूरा टेंशन में आके अलकरहाच कन सनन गोली ल खा दिस। ये सब क्या देखना पड़ रहा है? ऑर्केस्ट्रा में नाचे ल जात रहिस टूरी ह, अब ओकर उमर होगे 50 के, तभो खूबसूरत दिखूं कहिके अलकरहाच कन मेकअप करत रहिस हे, ओकर घर वाला भन्ना गे, भारी झगड़ा। इंस्टाग्राम में संपर्क होइस, औरत मर्द दुनों शादीशुदा। भैया भैया कहत रिहिस, बाद में भी मन सैया बन गे। दू भाई में बंटवारा होइस, डोकरी डोकरा ल एक-एक महीना रखबो किहिस। डोकरा भन्ना गे, मैं बड़े कर नइ रहंव, वो कुकरी मछरी खाबे नइ करे कहिके। मामला आगे बढ़ गे, गांव वाला मन आके शांत कर। खेत में बनिहारी नींदे बर गे रिहिस हे, एक झन बनिहारिन बाते बात में आके, आज मोर से बहुत बड़े गलती होगे दई, अइसे कहत रिहिस हे, मोर घर वाला ला करहा मार परेंव, अइसे कहतेच रिहिस हे, ओतके बेर ओकर घर वाला ओकर तीर में आ गे। चौक वाला दुर्गा में एम्पली ला अतका बनवाइस, अतका बनवाइस, रेडिया बाजबे नइ करत रिहिस हे। बाद में पता चलिस बइगा कर लेगिस त टोनही वाला मामला हे। बइगा साफ साफ बता दिस, टोनही खाली हाथ हे, बड़े घर के हरे, अइसे के मामला नवा रायपुर के हरे। मैं तो कुछ और ही समझ रहा था। छत्तीसगढ़ी पिक्चर में 10-15 झन टूरा काम करे बर गे रिहिस साइड वाला। 15 दिन काम करिस, एको पैसा नइ दिस। डायरेक्टर कहि दिस बाद में, साले हीरोइन मन के तीर में रहे ते का हरे बे, फोकट में तुमन ला देखे ल मिल गे हीरो हीरोइन ह, अइसे कहि खेद दिस। भारी झगड़ा। दुर्गा पंडाल में सेवा सुने बर गे रिहिस हे, नवा बहू हरय, चढ़ गे। बाद में जब शांत होइस अउ घर गिस, त ओकर घर में सास बहू में भारी झगड़ा, ते काबर चढ़े कहिके। हमन तो देवताहा नोहन, चौकहा हरन कहिके। ये मामला पितर पक्ष के। टूरा खाए बर गे रिहिस हे, लालच में अतका खाइस, अतका खाइस, त घर तक नइ पहुंच सकिस, पेंटे में सब काम हो गे ओकर। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। दारू ले बर गे रिहिस सबके सब चोर हैं साले। पांच-पांच ठन करके पांच बार ले लिस। भट्ठी वाला समझ गे बेचे बर लेगत कहिके, पुलिस वाला ल फोन कर दिस, बीच में धर लिस। टूरा जब जेल ले बाहर आइस हे, तब दू पौवा लिस भट्ठी में, अउ उही पौवा में भट्ठी वाला के मर्डर कर दिस। समाचार समाप्त होइस, देखे बर धन्यवाद। मैं बी आर साहू, आगे समाचार ला बाद में सुनाहूँ। कइसे लगिस समाचार तेला कमेंट करके जरूर बताहू। ये बड़ी अच्छी बात है।